खूब बढ़िया मेहरारू मिल जाओ, घर महिला के बाद केहू के सेवा ना करे तो कौना काम के। यदि फतगोबरे बिया, हाँ हमने के भोजपुरी में कहल जाला ना जी, खराबे बिया आ सबके सेवा करती है तो उहे बढ़िया बिया। नारी के कर्तव्य क्या होला भैया? धीरेन्द्र चाचा, सुंदर सुशील होखे सेवा कहाँ रे सैया के, सुंदर सुशील होखे सेवा कहाँ रे सैया के, शहरी दुल्हनिया होखे चाहे होखे गैया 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 के। दिल हुआ दीवाना, दिल हुआ दीवाना, नजर भी चुम के गई मुझे चुम के जाने लगा नशा, नजर भी चुम के गई मुझे चुम के जाने लगा नशा। दिल हुआ दीवाना, दिल हुआ दीवाना, शहरी दुल्हनिया होखे चाहे होखे गैया के, शहरी दुल्हनिया होखे चाहे होखे गैया काहे काहे। ससुर जी के बाप जाने, सासू जी के मैया, देवरू के बेटा जाने भसरू के भैया, ये बड़ा के औरत वालो है महाराज कि जब ससुरा जाता लो तो अपना चाहता लो कि हमरा हुकूमत चले ना जी, केहू के कुछ बुझत नहीं खेलो, लेकिन ना ससुर जी के बाप जाने, सासू जी के मैया, देवरू के बेटा जाने भसरू के भैया, देवरू के बेटा जाने भसरू के भैया, देवरू के बेटा जाने भसरू के भैया। और क्या करे के चाहिए? अरे का करे के चाहिए हो? पति परमेश्वर जाने हो, पति परमेश्वर जाने पूजे रोज पैया के, शहरी दुल्हनिया होखे चाहे होखे गैया के, शहरी दुल्हनिया होखे चाहे होखे गैया के, शहरी दुल्हनिया होखे चाहे होखे गैया के,
धीरेन्द्र चाचा, हाँ जी विनय भैया, हाँ हाँ मोहन भाई, हाँ भाई हमने के बेटा बने जा अपना घर के तो ये कहीं कुल के तारे नहीं जा, हाँ लेकिन हमने के घर के बेटी बहन वालो वो दोनों कुल के तारे लालो, अपन ससुरो तारे लालो और नैहरो तारे लालो। ऐसे होते सबेरे करे घरवा आंगनवा सबके खिया के करे बाद में भोजनवा। नारी के असली कर्तव्य यह है होते सबेरे करे घरवा आंगनवा सबके खिया के करे बाद में भोजनवा। कभी भी अपना ससुरा के पगड़ी गिरावे के ना चाहिए, ऐसा काम ना करे के चाहिए कि हमरा नैहर के ससुरारी के बेइज्जती होके ना जी। नारी के फर्ज है ऊंचा क के राखे अपना ससुरा के नैया के आरक्षा कइला ऊंचा क के राखे अपना ससुरा के नैया के सहरी दुलहिनिया होखे चाहे होखे गैया के सहरी